जय भीम, नमस्कार, जोहार, गोर लगी। मोर चांदनी लोहारा और मन के स्वागत करत हो हमार नागपुरी सादरी एक्सप्रेस स्टूडियो में। आज हमर संगे मौजूद है डॉक्टर कमल कुजूर जी। नमस्ते। जय भीम। आज हमर चर्चा कर विषय है के evil customs of India, अर्थात भारत में प्राचीन काल से जे कुप्रथा चलत है सेकर बारे में हमरे आज चर्चा करे जात। सबसे पहले हमरे जाने के चाहब कमल कुजूर जी से जे कुप्रथा का है के। अच्छा बात है कि देखो, कोनो भी ऐसन सिस्टम, कोनो भी ऐसन नियम जेकर कोनो लॉजिक नहीं है, अनसाइंटिफिक है के और कोनो अंधविश्वासी चीज से वो चीज के बनाल जा है और ऊपर से कोनो चीज के चलात है, कोनो समाज चलत है, कोनो व्यक्ति चलत है या कोनो देश चलत है या कोनो भी सिस्टम चलत है जेकर कोनो लॉजिक नहीं है, बेसलेस है के उठो और अनसाइंटिफिक है के, से के हमरे मन कुप्रथा कहिला। का का कुप्रथा एखनो ले भारत में चलते आए? देखो, भारत में प्राचीन काल से, एखन नहीं, प्राचीन काल से एखन से चलते ही, जैसे कि अर्ली मैरिज, यानी बहुत जल्दी शादी करवा दे। जैसे मैं भी सुनो कि देश में शादी हुई के आल तो 11 साल में एगो शादी हुई गेलक। ओकर बाद में हुए कि फीमेल इन्फेंटिसाइड, जगह हमें कहिला कि माँ कर पेट में ही बच्चा के मार देवल जाए कि लड़की होल से। ओकर बाद में ही हमरे कर एक पता कि भूत प्रेत में बहुत ज्यादा विश्वास करें बहुत आदमी गांव में। एखन भी डाइन प्रथा हमरे एखन भी मानते आई देश में कि कोनो आदमी, कोनो औरत बुढ़िया जाला, ओकर डाइन कहिला। ओकर बाद में छुआछूत वाला बीमारी, ई सबसे खतरनाक बीमारी इंडिया में एखन भी है कि छोटका जाए थे कि ओकर छुआ, ओकर हाथ का छुअल मोई नहीं खाबू या ओकर से मोई साथ में नहीं चलबू या वो जहाँ बैठल मोई वहाँ नहीं बैठबू। ई किस्म कर ई कुप्रथा एखन भी चलते ही और बहुत सारा चीज ऐसा है जो अनलॉजिकल है के से सब मन के हमरे मन कुप्रथा कहिला। और साथ में एक ठो चीज हमें जब देखी पाइला कि दहेज का जो सिस्टम है, डॉरी सिस्टम जेके हमें कहिला, ई एखन बहुत तरह समाज में एक ठो फॉर्मेट हो जाए है। शादी कर आगे दहेज का सिस्टम एक ठो बनी कि लड़की घर से दहेज देखे पड़ी लड़का घर में शादी हुए से पहले। ई एक ठो सिस्टम कर दे और मन कहन कि जे समाज में इस चीज के विश्वास करे ना, एकर मतलब मन कहन कि ई एक ठो ऐसा सिस्टम है कि जगर बिना शादी संभव नहीं है, बस शादी शुभ नहीं होएला। ई एक ठो गलत प्रथा, एक ठो गलत वार्ता एक ठो एखन भी हमर देश में चले थे। ई कुप्रथा हमार समाज के काला के प्रभावित करेला? देखो, अगर हमरे मन इस सब चीज के मान के चली थी जे तो अनलॉजिकल है के या तो अनसाइंटिफिक है के, जे सब चीज मन इकर से का होवेला कि अगर हमरे गलत चीज के मान के चली थी कि कभी कभी होल कि बिलेई लाइन के लग रास्ता के तो रुक जाए, इकर से का होला, मेंटली एक तो दिमाग में कुछ असर पड़ जाएला कि हमरे मन गलत चीज के ऊपर डिपेंड करे के शुरू करीला, हमर ग्रोथ नहीं होएला, हमरे मन फ्रीडम फ्रीडम हिसाब से हमरे फ्रीली दिमाग के काम में लाग नहीं सकीला। हमरे मन पुरना चीज के धेर के बैठ रही, हमरे मन पुरना पुरखा के वो कही है कोनो बात के ऐसे के लेके चलीला, तो एकर से का होला, हमरे कर भेदभाव बहुत ज्यादा एक दूसरे में आवेला। किसी छुआछूत वाला बात भी है कि हमरे के मन में लागल जी काले मई भगवान में काले जगह ई दुनिया में जन्म ले लो, मैं काले छोटका जाते हुए जन्म ले लो, इस वाला बात है कि लेकिन यहाँ भगवान का कोनो लेना देना नहीं है। कर में ई आदमी के द्वारा बनाल ही एगो सिस्टम है के कुप्रथा जेठो भारत में एखन भी चलते है। जैसे रोरे आगे जाने लाई बात के सती प्रथा रहे आगे कि मर्द अगर मर जात रहे हले, औरत के वो आग में फेंक दे रहन। ई सब बंद होलक इंडिया में, लेकिन ई जे छुआछूत वाला बीमारी जेठो इंडिया में आए, कोरोना नहीं बल्कि छुआछूत, ये अलग ही बीमारी है के जेके हम डिस्क्रिमिनेशन भी कहिला, तो ये वाला बीमारी एखन भी भारत में चलते आए और इकर से कहा कि आदमी कर मेंटली, आदमी के फिजिकली, आदमी के इठो प्रभावित करेला। आदमी आदमी भीतर में भेदभाव है कारण से इनइक्वालिटी आदमी में चल आवेला। और भी कोनो कुप्रथा है जेके रोगे हमार दर्शक मन के बताए के चाहिला? हाँ, जरूर बताए के चाहबो। देखो, कुप्रथा कहे के मतलब है कि जे एखन बहुत सारा चीज है, प्रोस्टिट्यूशन हमरे कहिला। कोनो कोनो स्टेट में ऐसन भी आए जहाँ महिला मन के पढ़े के एखन भी अधिकार नहीं है। हमने ऐसन केस उत्तर प्रदेश में देखी, बिहार में भी देखी, राजस्थान में भी देखी। ये सब केस में ना है जहाँ महिला मन के एखन भी पढ़े के नहीं देवे ना या घर भीतर ओकर रह देवे ना या महिला मन के सिस्टम में जाए कि नहीं, महिला का काम है खाना पकाए और घर कर काम करे और बाल बच्चा के देखे या बाल बच्चा पैदा करे, ओकर बारे में ओकर बाहरे और कोनो ओकर फंक्शन से नहीं है। इस प्रकार का कुप्रथा एखन भी चलत है कि एखन भी महिला मन के इंडिया में बहुत सारा स्टेट से जहाँ एखन भी पढ़े के नहीं देवे ना या ई सिस्टम से उमन निकले के नहीं सकें बाहर के। उनका जे पुरखा का सिस्टम बन के रहे कि महिला मन के पढ़े के नहीं दो, महिला मन घर भीतर रह पाए, हर चीज काम महिला मन कर पाए। ई सिस्टम ऑलरेडी ठो रहे पहले से, ओके भी फॉलो अप करी एखन भी बहुत सारा कम्युनिटी मन फॉलो अप करे थे। ई एगो कुप्रथा है के। सरकार बट से कुप्रथा के हटाए के लिए बहुत सारा कदम उठाल गेलक, उकर में से कुछ उदाहरण दो। हाँ, देखो, बहुत सारा स्कीम्स मन। प्लानिंग मन गवर्नमेंट लेलक, लेवे थे भी गवर्नमेंट इस सब चीज के दूर करे के लिए। काले ऑलरेडी एक लॉ एग्जिस्ट कर इंडिया में, जेकर में कि कहल जात है कि ई सब कुप्रथा मन के हटाए के चलते, जैसे कि बेटी बचाओ बेटी पढ़ाओ एक ठो अभियान चलत रहे, एखन भी चलत है और बाद में स्वच्छ भारत अभियान है या बहुत सारे एनजीओ मन एखन भी काम मन करत हैं, अवेयरनेस कर काम मन करत हैं और करते भी रहे। तो ये सब कुछ गवर्नमेंट स्कीम्स मन रहे, जेकर से कि हमरे मन देश में, ई भारत में बहुत सारा कुप्रथा मन एखन धीरे धीरे एजुकेशन होते जाते हैं। तो मेन बात है कि जो देखो, एजुकेशन ऊपर फोकस करलक गवर्नमेंट, एखन भी फोकस करे थे। एजुकेशन जब तक कि ग्रास स्टोरेज में, रूट स्टोरेज में जब तक नहीं पुगे थे एजुकेशन, तब तक ये चीज कुप्रथा रही है जी। और एजुकेशन जैसन माने आउटरीच करी सब जगह में, और बाद में ई कुप्रथा भी ऑटोमेटिकली फिनिश हो जाए। ई कुप्रथा मन के बंद करे के लिए और का का करे के चाहिए? देखो, एक्चुअली अगर हमरे मन चाहब कि ई कुप्रथा मन के बंद करे जाए, बहुत दिन से चल क्या है, एकर में जरूरत का है कि हमरे कर मेंटली परिवर्तन करे के दरकार है। आजकल हमारे बहुत ज्यादा देखला, डोमेस्टिक वायलेंस बहुत ज्यादा हुए थे महिला मन के ऊपर में। तो ई कुप्रथा मन के लेके ही बात तो शुरू होएला या बहुत जगह में होएल कि मोर घरे बेटा नहीं हुए थे, काले खाली बेटी हुए थे, मार बुढ़िया के, मार देव के, ई किस्म का। देखो, मैं हमरे मन पेपर में, न्यूज़पेपर में, पेपर मीडिया में आते रहे सब न्यूज़ मन। लेकिन अगर हम सच सच, अगर हमरे मन सही में अगर कुप्रथा के भारत से दूर करे सका, भले इंडिया जैसन देश कोनो देश नहीं हुई। कल इंडिया अगर हमरे कर देश अगर पीछे है, कल कुप्रथा कर चलते ही पीछे है, अंधविश्वास कर चलते ही पीछे है। तो एक अगर हमें हटाए चाहिए, सबसे पहले बात है कि हमारी देश कर महिला मन, जे नारी है के, नारी मन की एजुकेट करे के पड़ी हमरे के, उनके पढ़वाए के पड़ी, उनका सिखाए के पड़ी। कल एगो घर में एगो माए अगर एजुकेटेड रही हले, ओकर संतान भी एजुकेटेड होई और ओकर घर भी एजुकेटेड होई, ओकर समाज भी एजुकेटेड होई और साथ में पूरा देश भी एजुकेटेड हो जाए। तो कहे के मतलब है कि जे हमरे अगर कॉन्सेप्ट है के जे गलत नियम कानून है के, जे कुप्रथा जे के हमें कहिला, जे के फॉलो अप करते, जुग जुग से इस चीज के फॉलो करते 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 आवत है, जबकि वो कुप्रथा कर ऊपरे में कोनो बेस नखे, कोनो लॉजिक नखे। लेकिन हमरे मन सोची थी जे ये हमर पुरखा करत रहे, हमरे कर अपनी चीज के तो फॉलो अप करी थी। वो चीज के ओके हटाए के पड़ी हमें के, देखी के पड़ी कि का साइंटिफिक है के, का जस्ट है के, का लॉजिकल है के, वो चीज के फॉलो करे के पड़ी। और ई कुप्रथा के बारे में हमरे के प्रत्येक जे ई देश कर सिटीजन मने के, नागरिक मने के, के बताए के पड़ी जे ई कुप्रथा है के, एकर से हमर फायदा नहीं, लॉस है, हमर बहुत सारा लॉस। खाली कुप्रथा से दिमागी या संतुलन खराब होएला, फिजिक्स हमरे कर फिजिकल हेल्थ भी खराब होएला। कल हमरे बहुत सारा चीज के माने बिना जानले बुझे मानीला चीज के। अब राति खन फल खाए के नहीं होएला कि राति खन उ खाए के नहीं होएल कि दिने खन ई नहीं खाए के पड़े, मंगल दिन में ई नहीं खाए ना, मंगल दिन मैंने किसी किस्म का एक ठो जे एक ठो बनाल चाहे सिस्टम के फॉलो कर जबरदस्ती आदमी के रूप में ई नियम में चले के, लेकिन आदमी कर अपन कोनो स्वार्थ के लिए माने अतीत में के और कोनो नियम बनाए के बांध दे रहे मुड़ी के पे, आदमी कर से के फॉलो अप करी थी। तो ये जे गलत एरर्स मना है, से कि हमरे के हटाए के पड़ी धीरे धीरे से कर ले। सबसे जरूरी बात है कि हमें के एजुकेट करे के पड़ी, महिला मन के, आदमी मन के, सबके एजुकेशन दे के पड़ी और उनको शिक्षित बनाए के पड़ी कि देखा, हर वो चीज के मानबा और फॉलो करबा जेठो की लॉजिकल है के, जेकर में कोनो रीजन है, जे साइंटिफिक है के, से के माने के लिए। अगर ये सब चीज के माने के शुरू करबाए और साथ साथ में जब कानून व्यवस्था के, भारत का कानून व्यवस्था के जब जाने के शुरू करबाए, जे कानून में भी ऐसा कुछ प्रावधान बना है जे कुप्रथा का विरुद्ध में काम करे थे कही के, कल कुप्रथा से हमर समाज उन्नत नहीं हो सकेला। हमर समाज के डेवलप करे के लिए हमरे के प्रत्येक व्यक्ति में के शिक्षित करे के पड़ी, उनके हमर देश कर आइन कानून के बारे में उनके जानकारी दे के पड़ी और कैसन चले के पड़ी, गवर्नमेंट का सुविधा मन देवे थे हमरे का आदमी मन के, देश कर नागरिक मन के, लेकिन से सुविधा मन कैसन के लो, हमारे मन कैसन के लो, कहाँ से लो, ये सारा जानकारी मन जब हमारे समाज में आवे के शुरू करी हले, हमर आदमी मन कुप्रथा से बाहर निकल पाए। और एक बेर जब कुप्रथा का सिस्टम हमर इस समाज से बाहर निकल जाई हले, देखब कि इंडिया हमार जैसन देश है के, भारत जे हमर देश है के, ई देश नियर कोनो देश नहीं रही। बहुत बहुत धन्यवाद डॉक्टर कमल कुजुक जी के हमार एपिसोड में आवे के। लेकिन और दर्शक मन से अनुरोध करत हो कि हमार नागपुरी सादरी एक्सप्रेस यूट्यूब चैनल के लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करब। साथ ही नीचे देवल ईमेल आईडी में रौरे मन के सुझाव के अवश्य देव। धन्यवाद।